हेलो हेलो एक बार और बजाइए, हम माही बहन सब वाला डांस करेंगे। हाँ चलिए ठीक, बजाइए। क्या बात है। हेलो एक मिनट, ऐसे मजा नहीं क्या बात। तने गमछिया तने लाइए, उठा के बजाओ ना। ना हो ऐसे मजा नहीं के ना बात। जब जैसन तब तैसन ना बुझे तो मर्द कैसन। एकरा तने ओढ़ के वो अपना अपना भाव में आवे के बा। हम माने बिल्डरवा के आज पापा आई बड़े बिल्डरवा के मम्मी, ठीक नु। अरे हेलो आए हाय मोछ वाले दुल्हन। अरे मेरे को थाना पुलिस सब जानता है। हाँ आज ओरिजिनल पोजीशन में। अरे निरंजन चल दास निकाल रहे हैं, नहीं निकालेगा तो प्रोजेक्टर दिखा दूंगी। हाँ मेरे को थाना पुलिस और प्रभारी सब जानते हैं। हाँ सब जानते हैं। हाँ जी हाँ जी, हमको कोई नहीं जानते हैं। देख रहे हैं ना, पैसा भी मांग रहे हैं तो 10 रुपया। जब तैसन जाओ वैसा ना, तब मर्द कैसन, कलाकार के कोई आकार है? अब साड़ी पहन के नाचेंगे तो मैंने 29 लाख रुपया के गाड़ी लिए हैं और पैसा मांग रहे हैं 10 लाख रुपया, 10 रुपया। डाउन पर ले रही हो, कैमरा लग रही टका टक म्यूजिक सब। बड़ी गरीब है, ऐसी में सोते हैं मैडम, बर्गर पिज्जा खाते हैं मैडम, अपाची से घूमते हैं, फटल जींस दिल में लगले चोट तो 50 रुपया के निकाल थी नोट। एक गाना हम गाए थे निरंजन भैया कि कुछ ले दे के मैडम जी, अरे मैटर को साफ कीजिए। 100 मिलियन 115 मिलियन गाना गया है। चलान काटे वाला सिपाही जी चलान काटा थे तो हम गाए थे कि ऐसे मुंह में धारा के थर्मामीटर, सिपाही जी ना नाप कीजिए। कैसे गाए थे? तो कुछ ले दे के मैडम जी। हेलो एकरे पर हम नाचेंगे माही मनीषा वाला डांस कि कुछ ले दे के मैडम जी। अगर सही में हम डांस कर देंगे ना तो ताली बजाइएगा। अब मैटर को हेलो रुक जा ब्रेक में हमारे। हेलो फरमाइश सब कि तोरे नमवा लिखो हलिया काट के, आगे बोले डवा से करे जवा में गे जा, हमारो के ले ले चल गे पगली, अब बंद करके गोदरे जवा में गे। कि दरोगा जी हमसे प्यार कीजिए, अनथुनिए पगोली मार दीजिए। हमारे विकास पांडे जी भैया जी को सम्मानित कर रहे हैं कमेटी के भैया लोग, और बहुत बहुत धन्यवाद प्रकाश चंद्रा जी आपको जो इस कार्यक्रम को करा रहे हैं, और सभी कार्यक्रम कराने वाले भैया लोग को करियाठा की तरफ से धन्यवाद। और हमारे विकास पांडे जी करियाठा करिया करिया एगो करिया पकड़ना गई बा, एगो लड़किया कह के न दरोगा जी कि अरे करियाठा हम कली क्या गे आगे ढीबरी लेके खोज में तो मिलतो करियाठा गे, आगे करोड़ों में फॉलोवर है गे। तो हम कहली है करिया करिया करही छौड़ी। छौड़ी शब्द खराब ना है सिपाही जी, हमरा भाषा है मगर का कि करिया करिया करही छौड़ी आ करिए तोहर बाल गे, कि करिए तोहर बाल गे, आ भले ही हम करिया छौड़ी खुनवा लाल लाल गे। बात सही है ना? करिया हम न है, खुनवा ना है करिया, तो भले ही हम करिया छौड़ी, भले ही हम करिया छौड़ी। करिया करिया करही छौड़ी, करिया करिया करही छौड़ी, आ करिए तोहर बाल गे। भैया हो उड़ा के आ भले ही हम करिया छौड़ी खुनवा लाल लाल गे। हेलो भैया निरंजन भैया भाग गए कना जी, बिल्डरवा के बड़का पापा आ कना भाग गला, कहला के साथे गाय लड़की हमरा पास ना है तो लड़का लड़का में डुएट करला। क्या बात है।